गया, दौलतराम जी सागे घणा ही रहे हमें। और दौलतराम जी आ करके हर चुनाव लड़ाता, डूंगरगढ़ तीन-तीन चुनाव वो लड़्यो। मैं फ्री गाड़ी देता, फ्री लेन देन करता, क्या करके आया, कोई बात नहीं। और चुनाव लड़्यो, 600 वोटां फेर हार गया। मैं आते ही कह्यो, चौधरी साहब, थारे सागे खूब रिया, घर रो तेल बाळ्यो, अब थाने ब्याज समेत चुका दूं। तब हरियाणा बदमाशां ने बुलाया, वो बुलाया, प्रयास बहुत करियो बा। काल चुनाव है, मैं पोजीशन कोनी मेरी। रात रात काल 5 बजे तक पोलिंग बंद हुए जिते थे, चुप रोकी ही। मेरे कने कलेक्टर रो फोन गयो, फोन आयो कि यार बदमाशी करी है, या करी। मैं कहा, साहब थे आ जाओ, मैं बदमाशी करी है या कोई करी है ना, एसपी कलेक्टर। मेरे कने कलेक्टर रो फोन गयो, फोन आयो कि यार बदमाशी करी है, या करी। मैं कहा, साहब थे आ जाओ, मैं बदमाशी करी है या कोई करी है। दौलतराम जी के करियो कि 85 में चुनाव आयो, जना एक सांवसर गांव है, सांवसर है कोई है, बी गांव रो कोई रामचंद्र नाम जाट ने ल्यार बीजेपी और लोकदल री सम्मिलित टिकट ली। मैं गयो, जना कह्यो, यार, आ तो दौलतराम जी यहाँ करी। मैं कहा, यार, दौलतराम जी सागे घणा ही रहे हमें। और दौलतराम जी आ करके हर चुनाव लड़ाता, डूंगरगढ़ तीन-तीन चुनाव वो लड़्यो। मैं फ्री गाड़ी देता, फ्री लेन देन करता, क्या करके आया, कोई बात नहीं। मैं तो चुनाव लड़्यो, मैं तो जनता ने टिकट दी है। मैं 250-300 वोटों हारेड़ो। जना कह्यो, भाई, तू थारो लड़, पेंशन क्यों तू लड़? मैं लड़्यो उठे चुनाव, उठे चुनाव लड़्यो, 600 वोटों फेर हार गया। क्योंकि जुलूस बहुत जबरदस्त हुयो, जाट सतर्क हो गया, होना भी गया। सतर्क हो गया, मैं 600 वोटों और हार गया। 89 में चुनाव आयो जब मैं गयो, बहाल तो मैंने कर दिया, क्यों वाजपेयी साहब ने मैं चिट्ठी लिखी, मैं साहब 80 में चुनाव लड़ो, इतना वोटों हार्यो, और मेरे सागे आने करी, इतना मैंने वोट आया, अब इतना वोटों हार्यो, बा लेटर लिख दियो, इन्हें बहाल कर दियो। मैंने बहाल कर दियो। फिर बाद 89 में गयो कि यार कुंभाराम जी ने चुनाव लड़ावां, देवीलाल जी कहे, मैं भला ही को देवते लड़ो भला ही कुंभाराम जी ने, मन तो भाई जनता की टिकट दी है। ना भाई जी के यार वो जिद्दी टिंगर है, थे टिकट दे दो। ना मन वो टिकट दे दी। कुंभाराम जी सामने आया, कुंभाराम जी सामने आया ना, 8,500 वोटों जीत गयो मैं। पहली बार 8,500 वोट सूं जीती आप? हाँ, 8.5। फिर 2.5 साल बाद अयोध्या रा कार्ड में ले डिजोल्व होगी विधानसभा। 93 में चुनाव पाछा आया सर, दौलतराम जी टिकट दे आया और मैं बीजेपी टिकट पर मन दे दी। मैं आते ही कह्यो, चौधरी साहब, थारे सागे खूब रिया, घर रो तेल बाळ्यो, अब थाने ब्याज समेत चुका दूं। तब हरियाणा बदमाशां ने बुलाया, वो बुलाया, प्रयास बहुत करियो बा। बहुत करियो। हमारे कार्यकर्ता चुनाव पहले दिन कहे, यार, हमारी ये पार कोनी पड़े, माने तंग करे हुए। कदी बीघे ले जार छोड़े, कदी माने लखास ले जार छोड़े। मारी यार, मैं कहा, यार, काल चुनाव है, मैं पोजीशन कोनी मेरी के चुनाव मैं लड़ सकूं दोबारा। ये वास्ते थे रात रात काल 5 बजे तक पोलिंग बंद हुए जिते थे, चुप रोकी ही काट दो। 5 बजे के बाद में खुली। जना एक बिश्नोई इंचार्ज होतो रिटर्निंग ऑफिसर, वो मन बोले, यार, आ के कह दी? मैं कहा, यार, टाबरां राजी करिया के करां, मैं थाने लिख लिख के रोज दूं, आ री मेरे कने फाइल, थे कोई मदद तो मारी करो कोनी, थे बारी बारी मदद करो, तो मैं के करां, कार्यकर्ता तो काई। चुनाव होयो, चुनाव होता है, पोलिंग बंद होता ही हरकत करी है, गाड़ी रा कांच फोड़िया, क्यों बांने तो रोज री हरकत पड़ी। मैं कार्यकर्ता सीएम बत्ता बहुत ज्यादा अठे बारला कार्यकर्ता तोड़ फोड़ करण लाग्या, बांने आडा नाख लिया, गाड़ियां मारी मूंधी मार दी, खूंटा काटी दी, दौलतराम जी लुक्यो और भाई लुक्यो और कोई अस्पताल में भर्ती, 144 धारा लगा दी। मैं रेड़ी हो, अठे रेड़ी गांव है। रेड़ी में मन फोन गयो कि यहाँ 144 धारा है, यहाँ होगी, मैं कोई परवाह करने की जरूरत कोनी। मैं घर आ गया। मेरे कने कलेक्टर रो फोन गयो, फोन आयो कि यार बदमाशी करी है, या करी। मैं कहा, साहब, थे आ जाओ, मैं बदमाशी करी है या कोई करी है ना, एसपी कलेक्टर 12 बजे पूग गया। मैंने बुला लिया, मैं कहा, साहब जरा, मैं कहा, साहब, दौलतराम जी ने बुलाओ, और रिटर्निंग ऑफिसर नियुक्त कर रखे बिश्नोई ने, मैंने बुलाओ। मैंने बुलाया, वो एक पंजाबी रे घरे लुक्योड़ो लाध्यो, पंचायत समिति में हो, नरेंद्र ना, दौलतराम जी बठे लाध्या, लिए ले, क्यों साहब गुंडा है, बदमाश है, यहाँ है। मैं साहब गुंडा बदमाश कौन, पहले तो आप फाइल रो निरीक्षण कर लो, आप फाइल देख लो, मैं गुंडा के गुंडा है। जद वहाँ फाइल देखी, रिटर्निंग ऑफिसर है। मैं कहा, साहब, बच्चे री सौगंध है, कदी मारी मदद करी गया फाइल री, मैं समय समय पर लिख दिए। वो भी दूसरा लाग गयो। दूसरा। गुंडा थारे कने आज का हरियाणा में रहता। जब कलेक्टर बोले, हरियाणा से? कहे, बस हमारा वोटर है। कहे, यार, विधानसभा डूंगरगढ़ में और आपके वोटर हरियाणा के। बड़ी मजाक की बात करते हो। और इन्होंने यार समय समय पर लिख के दिया है, आप क्या कर रहे थे? भी नहीं धमकाओ तुम्हें। मैं साहब, मैं तो राम राम कर जाऊँ था, आं हुआ जियां कर लिया, मैं हुआ जियां कर लिया, अन 20,000 वोटों सूं बनाक छूं। हाँ, बाप रे, मैं सामो देखने लग गया। मैं आगे बढ़े, सुबह 13,500 आन नाख्या दौलतराम जी ने। दौलतराम ने नाखने बाद में वा पीरियड पूरो हो गयो। तो एक मंगलाराम नाम को दारो अठे, बिने टिकट मिली रेमतराम जी की। रेमतराम जी मैया ने मिलती पहली, लेकिन वो खुद तो कई नेता चूरू जिले रा समझ लो, बां सारो वो टिकट लिए, हाँ, 70,000 वोटों मने हरायो। 70,000 वोटों हरायो। 2003 में पाछो चुनाव होयो। पाछो चुनाव होयो जहाँ म्हारे ताराचंद जी अब का चुनाव लड़्या जका सामाजिक न्याय मंच सूं टिकट लेर चुनाव, मैं वां बहुत हाथा जोड़ी करी। लेकिन थे यार बीजेपी रा आदमी हो, मान्यो कोनी। मैं 2,500 वोटों फेर हार गया। इमरजेंसी वाले टाइम क्या हालात था, वो भी थोड़ो जनसंघ सूं थे जुड़ोड़ा था, वो भी बताओ। इमरजेंसी टाइम में भैरों सिंह जी कैलाश मेघवाल है, मिलण आज गिरफ्तार हो गया। तो मैं भी लुक्योड़ा रहा, घर की बात तो है कि लुक्योड़ा रहा। चूरू में थे बहुत सक्रिय रहा और इतिहास बता रियो है कि राम सिंह कछवाहा, हाँ, और राजेंद्र जी राठौड़, हाँ, बियों माथे तो पूरो हाथ हो, तो वो भी थोड़ो बताओ। पूरो हाथ तो यां हो कि बीरा पिताजी है राम सिंह रा, कि यार इन्हें थे पार्टी में ले लियो, हाँ, पार्टी में ले लियो। वो 5-7 दिन बाद ही देवीलाल जी की मीटिंग में हरियाणा उठ गयो। तो मैं पाछो निकाल दियो। तो मेरे पिताजी आया कि यार, यां ना करना, तू यां ना मारना। मैं कहा, थारो बच्चो गड़बड़ करे, मैं क्या करूँ? सही बात है। जणा कहो, नहीं तो अब कहीं कोनी करे वो। तो मैं कहा, थे यां करो, मैं थाने लूँ, लेकिन थे आके मैं परदेस सूं लायो हूँ। नौ चुनाव लड़े, अब की दफा तो मतलब ओ म्हारे सागे अन्याय करी 2003 में। ओ मंगलराम गौदारो म्हारो खिलाफ तीन बार जीत्यो। और 18 मुकदमा तो म्हारो बच्चो संसार छोड़ गयो, चेयरमैन अभी पर गया। कि वो पट्टा का चार एक पट्टा बना दिया वो, कि गलत बनाया। और म्हारे पर के वो फर्जी जमीना ले रहा के, म्हारे कने कोई फर्जी जावरी चीज ही कोनी। खातेदारी करी जो ईमानदारी कोई जोड़ रही कोनी। ना जांच चुकी, जांच में की कोनी, फेल गया। 18 वो करिया, आने गुर्दनियो देनो। तो मेरे सागे कार्यकर्ता के करियो कि इनने और टिकट मिलता ही म्हारे कने 1000 कार्यकर्ता अठे आया शाम री टाइम। कही यार, आज तो अन्याय होगी। मैंने कहा, के ताराचंद जी ने टिकट। मैं कहा, भाई, थे 40 जना मांगा, मैं तो कोई टिकट टाकट मांगी कोनी, मेरे तो बच्चों 3 महीना होया है। कहे, नहीं, नहीं, सन चुनाव। मैं कहा, मैं चुनाव लड़ूं कोनी। फिर सुबह अपना होटल में खूब भेळा हो गया, बाहर रहे आ गया और आ गया। थे जिगर एमएलए रह्या, हाँ। डूंगरगढ़ में क्या क्या विकास रा काम करवाया? डूंगरगढ़ में कॉलेजां, दोनों कॉलेजां और पानी रे वास्ते बात तो भाई 80 मीटर फ्लड हुयो, मैं एमएलए कोनी हो, भैरों सिंह जी आया, बे बाद ड्रेनेज वगैरह तो बारी मेहरबानी पहली बन गई। फिर बाद पहलो काम तो पानी रो। फिर बाद जिप्पा की छोटा मोटा गाँव आ, योजना तो प्रधानमंत्री जी वाजपेयी साहब री, लेकिन कोई सो गाँव कोई ढाणी कोनी छोड़ी तो सड़क नहीं हुए। और बिजली रा 133 जीएसएस लिया, 32 रा तीन जीएसएस लिया, एक किता से डूंगरगढ़ भी में ए रोड़ो अटकाबो करया। मतलब कई जगह नेता है कांग्रेसी, ए रोड़ा अटकाबो करया, लेकिन भैरों सिंह जी रो हाथ हो, इस वास्ते खूब तरक्की करी। अब सीवरेज री स्कीम जके है पास करा आगे, ये बाद में हर दिवस नाख रखे। नहर री, लिफ्ट री, नहर री लेने रे वास्ते देखो, भैरों सिंह जी तो योजना सरदारशहर वगैरह पानी लाया, तो मैं प्रश्न उठाया विधानसभा में कि यार डूंगरगढ़ ने खाली क्यों छोड़ो? तो कह्यो तो लिफ्ट नहर थारे गाँव में पानी दे दिया। बा स्कीम भी आपणी ले है, अब बे तो ठंडे बस्ते में पड़ी है। लेकिन अठे जितना भी गरीब हा, बाने कोई पानी री कनेक्शन री बिजली री कोई कमी कोनी रहण दी हर गांव में। जकी आवश्यकता सब काम किया है। गरीब बच्चो बच्चा आवे तो बांरा बच्चा बच्ची री शादी में 20,000, 10,000, 5,000 रुपया देणा। और म्हारे कने अभी छोटी मोटी 200 गाय है। अब जकी रुचि म्हारी है, बा गायां री पर है सेवा करणी, गरीबां री सेवा करणी। अब स्टाफ है, 15-20 स्टाफ है, बांरा छोटा छोटा बच्चा है, बांरो लाड करणो, बांरो मिठाई देणी, फांका देणी। घनश्याम जी तिवाड़ी जिका थाने निर्दलीय टिकट दी थी आपरी पार्टी री, अबार बे बीजेपी में गया परा और राज्यसभा रा उम्मीदवार है, तो थे भी भविष्य में बीजेपी में जाणे री इच्छा राखो या चुनाव लड़ने री क्या आगे प्रोग्रामिंग है थारी, बा भी बताओ। मतलब राणी ने अठे पावर देसी राजस्थान में तो बीजेपी। राणी कुण? ब्रज सुंदरा राणी तो एक ही ब्रज सुंदरा राणी। वसुंधरा जी। हाँ। बिने दी पावर मिले जद तो पार्टी ज्वाइन भी करस्यां। ए पार्टी मने नियम कोनी निकाल्यो, मेरो रिजाइन दियोड़ो। बिल्कुल। आने कोई हक ही कोनी, मैं कोर्ट में जा रहा लपेट लेतो। लेकिन लोकां री राय ही कि आपां ने इतो अच्छो काम कोनी करणो। म्हारे कने रिजाइन की कॉपी आज भी जेब में राखूं मैं, आज भी। तो लेकिन बाकी वळण दियो आपां अठे यदि पहली मैं बात ज्वाइन कर लेतो, तो अठे जको भ्रष्टाचार डूंगरगढ़ में नी, बात चरम सीमा तक है। हर डिपार्टमेंट में देख लो, नगर पालिका में लो, कोई भी में देख लो, चरम सीमा तक है। तो अठे फिर मेरो सिलसिलो रहीजतो कोनी। तो एजिटेशन करणो, हड़ताल करणी, भूख हड़ताल करणी, काई करता तो खर्चो तो लागे बीं में। बिल्कुल। तो ना आपां क्यों बात करां? आपां ने मतलब आने मारने वास्ते गिरधारी कॉमरेड ने, गजेंद्र सिंह जी लोकां कने कह्यो, दोस्तां कने कि यार कॉमरेड ने मार कह दो नहीं जीता और नहीं। मैं कहा मने आने मारने रो कोई रास्तो ही कोनी यार। इस वास्ते मने कॉमरेड ने मजबूर जिताणो पड़्यो, 40,000 मेरा पर्सनल वोट में दिलाणा पड़्या। तो इस वास्ते म्हारा बहुत अच्छा संबंध है घनश्याम जी। झलको। झलको।